बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स। सिद्धू इम्तियाज़ पंवर शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल सां गॾु जेको आहे तव्हां सां मुखातिबु आहियां। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त चैप्टर नंबर 2 जेको आहे क्लास 7 साइंस जो असां स्टार्ट करे छॾियो हो, जंहिंजो क्वेश्चन नंबर 108 ते असां हिन महिल पहुता आहियूं। विच पार्ट ट्रांसपोर्ट वाटर एंड मिनरल फ्राम रूट टू द लीव्स वीआ स्टीम। माना स्टीम जे ज़रिए जेको आहे सो पाड़ुनि मां मिनरल्स ऐं पाणी पहुचाइण जो कमु जेको आहे सो केरु कंदो आहे। इन जो जेको राइट आंसर आहे उहो आहे ज़ाइलम। 109 सवाल जी तरफ़ हलूं था त विच पार्ट ट्रांसपोर्ट शुगर प्रोड्यूस इन द लीव्स टू ऑल पार्ट ऑफ द प्लांट। इहो जेको आहे इन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे फ्लोएम। फ्लोएम जो इहो जेको आहे सो कमु आहे। 110 जेको सवाल आहे उहो आहे इन रूट्स वाटर एब्जॉर्बेशन टेक प्लेस थ्रू द। रूट्स में जेको आहे सो पाणी एब्जॉर्ब केरु कंदो आहे? रूट हेयर्स, ठीकु आहे, जंहिंखे पाड़ुनि जा वार खणी चइबो आहे, उहे कंदा आहिनि। उनखां पोइ आहे 110 जेको सवाल 111 आहे 111 सवाल वाटर एंटर द रूट हेयर बाय। ठीकु आहे, पाणी जेको आहे रूट्स हेयर में कीअं वेंदो आहे? ऑस्मोसिस जे ज़रिए। ऑस्मोसिस हिकिड़ो प्रोसेस आहे जेको काफ़ी उन मां जेको आहे सो माण्हू आगाह बि हूंदा, न त अॻिते हली करे किथे असां डिस्कस बि करे वठंदासीं। ठीकु आहे, उनखां पोइ जेको आहे सो 112 नंबर जेको आहे सवाल उन जी तरफ़ असां हलूं था पिया त अ फोर्स दैट इज़ इन्वॉल्व इन द मूवमेंट इन द वाटर एंड डिज़ॉल्व मिनरल अप इन द ज़ाइलम इज़ कॉल्ड। उनखे चइबो आहे रूट प्रेशर। द मूवमेंट ऑफ फूड मटीरियल फ्रॉम लीव्स टू अदर टिश्यू थ्रू आउट द प्लांट। सॼे प्लांट में जेको आहे सो मूवमेंट कीअं थींदी आहे मटीरियल्स जी, उनखे चइबो आहे उन प्रोसेस खे ट्रांसलोकेशन। ठीकु आहे, चैप्टर नंबर जेको आहे सो 2 हिते एंड थियो। चैप्टर नंबर 3 जेको आहे उहो आहे रिप्रोडक्शन इन प्लांट्स। प्लांट में रिप्रोडक्शन कीअं थींदी आहे। उन जो पहिरियों जेको सवाल आहे उहो आहे फ्लावरिंग प्लांट आर कॉल्ड। हाणे इन में जेके आहिनि सो 2 क़िस्मनि जा प्लांट्स हूंदा आहिनि। हिकिड़ा हूंदा आहिनि फ्लावरिंग ऐं ॿिया हूंदा आहिनि नॉन फ्लावरिंग। माना हिकिड़ा गुलदार ॿूटा जंहिंखे खणी चइजे ऐं ॿिया गुल खां बग़ैर जेके ॿूटा हूंदा आहिनि। हाणे फ्लावरिंग प्लांट्स जेके हूंदा आहिनि उनखे छा चइबो आहे? सवाल इहो आहे। इन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे एंजियोस्पर्म। नेक्स्ट सवाल आहे त नॉन फ्लावरिंग प्लांट्स आर कॉल्ड। नॉन फ्लावरिंग प्लांट्स जेके हूंदा आहिनि उनखे छा चइबो आहे? उनखे चइबो आहे जिम्नोस्पर्म्स। इहे ॾाढा मोस्ट कॉमन सवाल आहिनि जेके रिपीट बि थींदा रहंदा आहिनि काफ़ी टेस्ट में। उनखां पोइ ॿिए सवाल जी तरफ़ हलूं था द ट्रांसफर ऑफ पोलिन ग्रेन। पोलिन ग्रेन जो जेको ट्रांसफर आहे फ्रॉम एन अदर फ्लावर टू द स्टेगमा ऑफ द सेम एन अदर फ्लावर इज़ कॉल्ड पोलिनेशन। इन सॼे प्रोसेस खे चइबो आहे पोलिनेशन, जंहिंजे थ्रू जेको आहे सो हिकु पोलिन ग्रेन जेको आहे हिकु ॿूटे खां ॿिए ॿूटे ते या हिकु जॻह खां ॿी जॻह ते जेको आहे सो ट्रेवल कंदा आहिनि। उनखां पोइ जेको आहे ॿियो सवाल आहे हाउ मेनी काइंड्स ऑफ पोलिनेशन आर देयर। ठीकु आहे, पोलिनेशन जा केतिरा काइंड्स आहिनि, केतिरा क़िस्म आहिनि? देयर आर 2 काइंड्स ऑफ द पोलिनेशन। हिकिड़ो जेको आहे सेल्फ पोलिनेशन ऐं ॿियो हूंदो आहे क्रॉस पोलिनेशन। उनखां पोइ ॿियो सवाल आहे त पोलिनेशन इन विच वन प्लांट एंड फ्लावर इज़ इन्वॉल्व इज़ कॉल्ड। माना अहिड़े क़िस्म जी पोलिनेशन जंहिंखे सिंधीअ में पाण ॻभिजण बि पढ़ंदा आहियूं त उहो जेको आहे सो जेकर हिकु ई प्लांट में या हिकु ई फ्लावर में थिए, कंहिं हिक सां ई थिए त उनखे छा चवंदा आहिनि? सेल्फ पोलिनेशन। ॿियो सवाल आहे त पोलिनेशन इन विच मोर देन वन प्लांट 2 फ्लावर आर इन्वॉल्व। माना हिक खां वधीक जंहिंमें ॿूटा या जंहिंमें जेको आहे सो गुल शामिल हुजनि उनखे छा चइबो आहे? क्रॉस पोलिनेशन। क्रॉस पोलिनेशन इज़ द राइट आंसर। नेक्स्ट सवाल आहे द वेराइटी ऑफ प्लांट्स आर प्रोड्यूस्ड इन। माना वधि खां वधि जेके आहिनि ॿूटा कहिड़े प्रोसेस जे तरफ़ ठहंदा आहिनि, उनखे चइबो आहे क्रॉस पोलिनेशन, जंहिंमें हिक खां वधीक ॿूटा जेके हूंदा आहिनि उहे इन्वॉल्व हूंदा आहिनि। ॿियो सवाल आहे त वाट आर द एजेंट ऑफ क्रॉस पोलिनेशन। हाणे क्रॉस पोलिनेशन थिए कीअं थी? एजेंट उन जा कहिड़ा कहिड़ा आहिनि? सभ खां पहिरीं आहे वाटर, नेक्स्ट ॿियो आहे विंड, इंसेक्ट ऐं एनिमल। मतिलबु कुझु पोलिनेशन पाणीअ जे तहत थींदी आहे, पाणी हिकु जॻह खां ॿी जॻह ते वेंदो आहे, या हवा जे ज़रिए थींदी आहे, या जीत जीअं अक्सर ॾिठा हूंदव तव्हां कुझु जेके ॿूटनि ते वेहंदा आहिनि उतां खां उथी करे वरी कंहिं ॿियनि ॿूटनि ते वञी करे वेहंदा आहिनि। इहो बि हिकिड़ो पोलिनेशन जो जेको आहे सो उहो सबबु आहे। उनखां पोइ जेको आहे सो कुझु इंसेक्ट्स जे करे। सवाल आहे त हाउ मेनी मेथड्स ऑफ रिप्रोडक्शन आर देयर इन प्लांट्स। ठीकु आहे, रिप्रोडक्शन जेका आहे सो प्लांट्स में कीअं थी थिए? उनजा 2 क़िस्म आहिनि, सेक्सुअल ऐं असेक्सुअल। When sex cells male and female are involved in the production of offspring then this type of reproduction is called। ठीकु आहे, मतिलबु जंहिंमें सेक्स जेके आहिनि मेल ऐं फीमेल ॿई इन्वॉल्व हुजनि उनखे कहिड़े क़िस्म जी जेको आहे सो रिप्रोडक्शन चइबो आहे? उहा आहे सेक्सुअल रिप्रोडक्शन, जंहिंमें मेल ऐं फीमेल ॿिन्ही जो इन्वॉल्व हुजणु ज़रूरी आहे।
नेक्स्ट सवाल आहे व्हेन सेक्स सेल्स मेल एंड फीमेल आर नॉट इन्वॉल्व इन द प्रोडक्शन ऑफ ऑफस्प्रिंग। ऑफस्प्रिंग उनखे चवंदा आहियूं जंहिंखे मतिलबु औलाद या मतिलबु हिकु ॿूटे मां जेको नओं ॿूटो ठहे उन में जेकॾहिं चए थो मेल ऐं फीमेल इन्वॉल्व न हुजनि ईअं ई सेक्स सेल्स जेके आहिनि सो वधनि उनखे छा चवंदा आहियूं। उनजो राइट आंसर जेको आहे उहो आहे असेक्सुअल रिप्रोडक्शन। उनखे चवंदासीं असेक्सुअल रिप्रोडक्शन। मथे पढ़ी आयासीं सेक्सुअल ऐं हीउ जेको आहे असेक्सुअल रिप्रोडक्शन आहे। उनखां पोइ ॿियो सुवाल आहे त रूट्स स्टीम एंड लीव्स आल्सो प्रोड्यूस देयर ऑफस्प्रिंग थ्रू। मतिलबु जेको आहे सो पाड़ूं थुड़ ऐं जेके आहिनि सो पत्ता वधीक पंहिंजो जेको आहे सो वधीक औलाद या हिक मां जेको आहे सो ॿियूं स्टीम ऐं रूट्स पैदा कंदा आहिनि उन प्रोसेस खे छा चवंदा आहियूं असेक्सुअल रिप्रोडक्शन। नेक्स्ट सवाल आहे विच इज़ इम्पॉर्टेंट प्रोसेस ऑफ असेक्सुअल रिप्रोडक्शन। असेक्सुअल रिप्रोडक्शन जो जेको आहे सो इम्पॉर्टेंट प्रोसेस कहिड़ो आहे उनखे चवंदा आहियूं फर्टिलाइज़ेशन। ॿियो सवाल आहे द प्रोसेस इन विच फ्यूजन ऑफ मेल एंड फीमेल सेल्स अकर टू डेवलप अ न्यू प्लांट। मतिलबु अहिड़ो जेको आहे सो मेल ऐं फीमेल सेल्स डेवलप करे ऐं नओं ॿूटो ठाहे अहिड़े क़िस्म जो फ्यूजन उनखे छा चवंदासीं। उनजो बि राइट आंसर जेको आहे उहो आहे फर्टिलाइज़ेशन। नेक्स्ट सवाल आहे व्हेन पोलिन ग्रेन्स आर कन्वर्टेड इनटू स्पर्म सेक्स सेल्स व्हाट इज़ फॉर्म्ड। जॾहिं पोलिन ग्रेन्स जेके आहिनि सो सेक्स सेल्स जे थ्रू जेको आहे सो ठहंदा त उनखे छा चवंदासीं पोलिन ट्यूब्स। नेक्स्ट सवाल आहे त थ्रो पोलिन ट्यूब स्पर्म सेल ट्रांसफर फ्रॉम स्टेगमा टू। मतिलबु पोलिन ट्यूब जे थ्रू जेको आहे स्पर्म्स जॾहिं ट्रांसफर थींदा आहिनि स्टेगमा जी तरफ़ त उहे किथे वेंदा आहिनि उहे वेंदा आहिनि ओवरी में। वाट इज़ द प्रेजेंट इन ओव्यूल्स। ओव्यूल्स में छा मौजूदु हूंदो आहे एग सेक्स सेल्स। एग सेल्स उनखे चइबो आहे जेके सेक्स सेल्स अंडनि में मौजूदु हूंदा आहिनि ऐं फर्दर जेके आहिनि वधीक उहे रिप्रोडक्शन कंदा आहिनि। नेक्स्ट आहे त व्हेन स्पर्म्स फ्यूज़ विथ द एग सेल्स वाट इज़ फॉर्म्ड। जॾहिं स्पर्म जेके आहिनि फ्यूज़ थी वेंदा आने में त पोइ छा ठहंदो ज़ायगोट। इहो हिकिड़े क़िस्म जो जेको आहे सो हिकिड़ी साइकिल आहे कंप्लीट। उन खां पोइ आहे ज़ायगोट अंडरगोज़ रिपीटेटिव सेल डिवीजन एंड डेवलपमेंट। माना ज़ायगोट जेको आहे वधीक जेको आहे सो सेल डिवीजन में वेंदो त छा डेवलप थींदो एम्ब्रियो। एम्ब्रियो इज़ प्रेजेंट इन एम्ब्रियो छा में प्रेजेंट हूंदो आहे ओव्यूल में। ओव्यूल इनलार्ज एंड डेवलपमेंट ऐं ओव्यूल खां पोइ जेको आहे सो इनलार्ज थी करे उहो वॾो थी करे छा ठाहींदो सीड जेको जंहिंखे असां ॿिज चवंदा आहियूं। ओवरी इनलार्ज ऐं डेवलपमेंट उन खां पोइ ओवरी जॾहिं इनलार्ज थींदी ऐं डेवलप थींदी त उहा छा पैदा कंदी फ्रूट मेवो। नेक्स्ट जेको आहे सो उहो आहे चैप्टर नंबर 4 इन जो जेको पहिरियों सवाल आहे अ प्लेस इन वाटर आर एट लैंड वेयर बायोटिक एंड अबायोटिक कंपोनेंट इंटरेक्ट विथ ईच अदर इज कॉल्ड। इन जो आसान आंसर जेको आहे उहो आहे इकोसिस्टम। ठीकु आहे। इकोसिस्टम मतिलबु अहिड़ी प्लेस जिते बायोटिक ऐं अबायोटिक कंपोनेंट ॿई जेके आहिनि रहंदा हुजनि। बायोटिक ऐं अबायोटिक ऑलरेडी तव्हां सभिनी खे ख़बर बि आहे वरी बि रिपीट करे छॾियां त बायोटिक उहे जेके हूंदा आहिनि जानदार माहौल जो हिसो ऐं अबायोटिक जेके गैर जानदार माहौल जा हिसा हूंदा आहिनि उहे सॼा इकोसिस्टम जो हिसो हूंदा आहिनि। नेक्स्ट सवाल आहे इन इकोलॉजिकल आर इन विच स्पेशीज़ ऑफ एनिमल प्लांट एंड ऑल टाइप ऑफ ऑर्गेनिज्म लिव कॉल्ड। उनखे चइबो आहे हैबिटेट जिते मतिलबु एनिमल्स प्लांट्स ऐं इहे सभई मिलजी रुलजी जेको आहे सो रहनि। उन खां पोइ ॿियो सवाल आहे त हाउ मेनी टाइप्स ऑफ हैबिटेट आर देयर अकॉर्डिंग टू इट्स फिज़िकल कैरेक्टरिस्ट। ठीकु आहे। केतिरे क़िस्म जा जेके आहिनि उहे हैबिटेट आहिनि अकॉर्डिंग टू फिज़िकल कैरेक्टर्स। देयर आर 2 टाइप्स ऑफ द हैबिटेट। हिकिड़ो हूंदो आहे एक्वेटिक लैंड एंड टेरेस्ट्रियल लैंड। नेक्स्ट आहे एग्जाम्पल ऑफ एक्वेटिक हैबिटेट आर माना एक्वेटिक जीअं त लफ़्ज़ मां जेको आहे सो एक्वा मां निकितल आहे जंहिंजी माना आहे पाणीअ वारी माना रहाइश। एक्वेटिक हैबिटेट में छा अची वञे थो असांजा लेक्स पॉन्ड्स रिवर्स स्ट्रीम्स एंड सी। नेक्स्ट आहे त एग्जाम्पल ऑफ टेरेस्ट्रियल हैबिटेट आर टेरेस्ट्रियल माना जेको आहे सो बयाबानी उन में फॉरेस्ट ग्रासलैंड डिज़र्ट ऐं टेंड्रा अची वञनि था। नेक्स्ट आहे हाउ मेनी टाइप्स ऑफ ग्रासलैंड्स आर देयर। ग्रासलैंड्स जा जेके आहिनि सो केतिरा टाइप्स आहिनि। इन जा जेको आहिनि सो 2 टाइप्स आहिनि। हिकिड़ो आहे टेम्परेट ऐं ॿियो आहे ट्रॉपिकल। ॿियो सवाल आहे उन जी तरफ़ असां हलूं था त एरियाज़ बिलो आइस केप्स विच आर वेरी कोल्ड रीजन आर कॉल्ड। माना अहिड़ा एरियाज़ जेके बिल्कुलु बर्फ़नुमा हुजनि ऐं तमामु घणा थधा हुजनि उनखे छा चवंदासीं टंड्रा। नेक्स्ट सवाल आहे त पोलर बियर आर्टिक फॉक्सिस सिनोइलियोल आर इनहेबिटेड ऑफ। मतिलबु पोलर बियर ऐं आर्टिक फॉक्सिस जेके हूंदा आहिनि या जेके बर्फ़ानी चिबरा जीअं खणी चइजे सिनोइलियोल उहे किथे रहंदा आहिनि टंड्रा में रहंदा आहिनि जिते बिल्कुलु शदीद क़िस्म जी जेको आहे थधि हूंदी आहे उहे उतां जा हैबिटेट आहिनि या रहाइशी आहिनि। ॿियो सवाल आहे कंडीशन व्हेन एनिमल्स हैव प्रॉस्पेरिटी टू चेंज देयर कलर अकॉर्डिंग टू देयर सराउंडिंग इन ऑर्डर टू हाइड फ्रॉम एनिमीज़ आर कॉल्ड।
इहो सवाल बि जेको आहे मोस्ट रिपीटेड आहे, काफ़ी जेको आहे सो ईंदो रहंदो आहे टेस्ट में। उनखे चइबो आहे कीमोफ्लेक, माना अकॉर्डिंग टू सिचुएशन, अकॉर्डिंग टू इन्वायरमेंट जेके आहिनि जानवर पंहिंजो रंग तब्दील कंदा आहिनि त जीअं उहे पंहिंजो पाण खे बचाए सघनि दुश्मननि खां। नेक्स्ट सवाल आहे त विच कंडीशन टेक प्लेस ऑन सीज़नल बेसिस। सीज़नल बेसिस ते जेको आहे सो कहिड़ी कंडीशन टेक प्लेस कंदी आहे, उनखे चइबो आहे माइग्रेशन। मतिलबु ॾिठो हूंदो तव्हां अक्सर पखी जेके हूंदा आहिनि कुझु अहिड़ियूं मौसमूं ईंदियूं आहिनि त असांजे एरियाज़ में ईंदा आहिनि, वरी जॾहिं हुते गर्मी थी वेंदी आहे या वधीक जेको आहे थधि थी वेंदी आहे त उहे उतां खां माइग्रेट करे हलिया वेंदा आहिनि, जीअं साइबेरियन बर्ड्स हूंदा आहिनि। इहे हिन जा आम मिसाल आहिनि। उनखे चइबो आहे माइग्रेशन, मतिलबु लॾ पिलाइण हिकु जॻह खां ॿी जॻह ताईं अकॉर्डिंग टू कंडीशंस। ठीकु आहे। नेक्स्ट आहे विंटर स्लीप दैट हेल्प एनिमल टू सेव एनर्जी एंड सर्वाइव इन विंटर इज़ कॉल्ड हाइबरनेशन। जीअं ॾेॾर बि कंदो आहे, हाइबरनेशन जंहिंखे चवंदा आहियूं त निंड जेको आहे सो। नेक्स्ट सवाल आहे कंडीशन इन विच एनिमल स्लो देयर एक्टिविटी इन हॉट एंड ड्राई समर मंथ इज़ कॉल्ड एस्टिवेशन। माना अहिड़ी कंडीशन जंहिंमें जानवर पंहिंजो एक्टिविटी स्लो करे छॾींदा आहिनि गर्मीअ जे करे या तमामु घणो जेको आहे गरम इलाइक़नि जे करे, उनखे छा चवंदा आहिनि एस्टिवेशन। ॿियो सवाल आहे त कंडीशन दैट हेल्प एनिमल टू सर्वाइव विथ इन्वायरमेंटल चेंजिस आर कॉल्ड। इन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे बॉडी कवरिंग्स। नेक्स्ट आहे मोस्ट ऑर्गेनिजम्स आर एक्टिव एट टेम्परेचर्स बिटवीन 0 सेंटीग्रेड एंड 45 डिग्री सेंटीग्रेड। ठीकु आहे। मोस्ट ऑर्गेनिजम्स जेके आहिनि चए थो ऑलमोस्ट जेके काफ़ी ऑर्गेनिजम्स अहिड़ा आहिनि जेके कहिड़े एक्टिव हूंदा आहिनि कहिड़े टेम्परेचर ते, 0 डिग्री सेंटीग्रेड ऐं 45 जेको आहे इहा रेंज आहे, उन में जेके आहिनि सो ऑर्गेनिजम्स सर्वाइव कंदा आहिनि। ॿियो सवाल आहे द ट्रांसफर ऑफ एनर्जी बाय ईटिंग इज़ कॉल्ड। ठीकु आहे। जेका तवानाई खाइण जे चेन जे ज़रिए वञे थी उनखे छा चइबो आहे, फूड चेन। फूड चेन ऑलरेडी तव्हां पढ़ी बि हूंदी, क्लास 6 में बि डिस्कस थियल आहे, 7 में बि। उन खां पोइ आहे त फूड चेन हेज़। ठीकु आहे। फूड चेन में छा छा हूंदो आहे, बायोटिक फैक्टर्स। ठीकु आहे। इन में सभई जानदार फैक्टर्स जेके हूंदा आहिनि उहे हूंदा आहिनि। नेक्स्ट आहे त फूड चेन स्टार्ट फ्रॉम। हाणे फूड चेन शुरू किथां थी थिए, प्रोड्यूसर्स जंहिंखे असां प्लांट्स बि चऊं था। माना अहिड़ा बायोटिक फैक्टर्स जेके पंहिंजो खाधो पाण तयारु करनि, प्रोड्यूसर्स चइबो आहे उनखे। नेक्स्ट आहे ॿियो सवाल आहे त फूड चेन्स आर लिंक्ड टुगेदर टू फॉर्म अ कॉम्प्लेक्स नेटवर्क कॉल्ड। माना फूड चेन जेको आहे सो लिंक करे थी ऐं उन खां पोइ अॻिते हली करे कॉम्प्लेक्स हिकिड़ो ॼार ठहे थो, नेटवर्क ठहे थो, उनखे छा चइबो आहे, फूड वेब। हिते जेको आहे चैप्टर नंबर 4 जो इख़्तिताम थियो ऐं हाणे असां हलंदासीं चैप्टर नंबर 5 जेको आहे वाटर, पाणी। हाउ मच परसेंटेज ऑफ फ्रेश वाटर इज़ यूज़्ड फॉर क्रॉप इरिगेशन। मतिलबु केतिरी परसेंटेज पाणीअ जी जेका आहे उहा इस्तेमालु थींदी आहे इरिगेशन में, 70% ऐं पाकिस्तान 93। मतिलबु पाकिस्तान जीअं त तव्हांखे ख़बर आहे एग्रीकल्चर कंट्री आहे, त उन में जेको आहे ज़्यादातर डिपेंड माण्हू करनि था एग्रीकल्चर ते, त उनजे करे उन में 93% जेको आहे उहो पाणीअ जो असांजो क्रॉप इरिगेशन में इस्तेमालु थिए थो। ॿियो सवाल आहे त हाउ मच परसेंटेज ऑफ फ्रेश वाटर इज़ यूज़्ड इन इंडस्ट्रीज़। इंडस्ट्रीज़ में केतिरो थो यूज़ थिए, माना ओवरऑल जेकॾहिं वर्ल्ड लेवल ते त उहो 20% आहे। पाकिस्तान जो जेकॾहिं सवाल अचे थो प्योरली त पाकिस्तान में केतिरो जेको आहे सो फ्रेश वाटर यूज़ थिए थो इंडस्ट्रीज़ में, त उनजो राइट आंसर 5% थींदो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 5%। छाकाणि त असां वटि इंडस्ट्रीज़ जेके आहिनि सो डेवलप कंट्रीज़ जे मुक़ाबले में कुझु घटि आहिनि। असां वटि वरी एग्रीकल्चर जो यूज़ेज जेको आहे ॿियनि मुल्कनि खां कुझु वधीक आहे। नेक्स्ट सवाल आहे हाउ मच परसेंटेज ऑफ फ्रेश वाटर इज़ यूज़्ड इन डोमेस्टिक हाउसिस। ठीकु आहे। मतिलबु घर में जीअं जेको आहे सो केतिरो पाणी इस्तेमालु थिए थो, 10% ओवरऑल ऐं पाकिस्तान में जेको आहे उहो 2%। उन खां पोइ ॿियो सवाल आहे वे यूज़ टू रिमूव डिज़ोल्व फिज़िकल एंड केमिकल इम्प्योरिटीज़ फ्रॉम वाटर इज़ कॉल्ड। मतिलबु जेको आहे सो पाणीअ खे जॾहिं साफ़ु कजे त उन में फिज़िकल ऐं केमिकल जेके इम्प्योरिटीज़ हूंदियूं आहिनि उनखे हटाइण जे लाइ या उनखे ख़तमु करण जे लाइ जेको प्रोसेस इस्तेमालु थींदो आहे उनखे छा चइबो आहे, डिस्टिलेशन। नेक्स्ट आहे त आर ओ स्टैंड फॉर। आर ओ ॿुधो हूंदो तव्हां, मुख़्तलिफ़ जेको आहे सो शहरनि में हूंदो आहे। आर ओ असल में बेसिकली आहे रिवर्स ऑस्मोसिस, जंहिंजे तहत पाणी जेको आहे सो साफ़ु कयो वेंदो आहे। अॼु पंहिंजे क्लास जो जेको आहे उहो इख़्तिताम हिते कयूं था। तव्हांखे गुज़ारिश आहे त जेको आहे सो चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं कमेंट में जेको आहे सो पंहिंजी राय खां ज़रूरु आगाह कजो। थैंक यू।